अय्यब्बा आज एक घडी फुर्सत मेळ्ळा हंगे 5 मिनिट बैसून होता. हो तुम्ही प्रकाश ती आराम नव्हे. हाव तुमगेला गुल्ले नशी सुमार दिवस दल्ले वही एक घडी फुर्सत ना हे गव्हर्नमेंटाचन केलेल कामा निमित्ती कसन सांगचावा. हा त्या कसन विषय म्हणो हा बैसून सांगता. ऐकूच्या केक नमने इंटरेस्ट ಹಂಗ ಅನ್ಭವಿಸಿಲ್ಲೆಂಕ ಅಮ್ಕ ಆಗುತ್ತ ತಜ್ಜಿ ಪಜೀತಿ 1 ಮಿನಿಟ್ ರಬ್ಬತಿ ಹಾ ಬೈಸುನ್ ತುಂಗಿಲ ಥೋಡೆ ವೇಳು ಪಡಿಯುಲೈತಾ. ಹಾ ಮಕ್ಕ ಚಡ್ವೆಲ್ ಟೈಮ್ ನಾ ಥೋಡೆ ವೇಳು ಲೈತಾ ಐತಾ ನಾ ಗವರ್ನಮೆಂಟ್ ಅಚನ ಬಲ್ಮನ್ ಶಂಕ ಬಸರ್ ಬಹುಂಚಕ್ ಫ್ರೀ ಮನ್ ಸಂಗಿಲ್ಲೆ ಆಮ್ಗೆಲ್ ಸುರೇಖಾಕ ಗಂಡಿ ಊರ್ನ ಎಲ್ರಿಗ್ಲಿ ಹಾ ಮಿಗೆಲ್ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಅಲ್ ಒಟ್ಟು ಬಹುಂಚ ವತ್ತವಣ ಏಕ ಹಟ್ ಹಿಕ್ಕ ಬಸ್ಸರ್ ಬಸ್ಲ ದಾಯ್ನ ಓಂಕಿ ಮಳ ಓಂಕಿ ಅಮ್ಮಿ ರೋಡ್ ಅರತ್ತನ ಬಗ್ಲೆಂತೆಕ ಬಸ್ ಪಾಸ್ दलरी ही एक नमने वंकर करता तसली बसर बहुन तामन हट करतस कोणी संगलरी ऐकनी मिगेल फ्रेंड्स पुरा मस्त दिवस नंतर मिळता सती आम्ही पुरा फ्रेंड्स ಒಟ್ಟು जाऊन गम्मत करतती कशी फ्री नवे आणि कसने म्हण बा देवा हिगेल करनी तडसुचे दायनशी महिन्यातನ ಓಸ್ ಮಾರೈತಿ ಮಳೆ ಚರಡುವಂಕ್ ಭಾರಿ ಖುಷಿ ಅಮ್ಮ ತು ಓಸ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಅಲ್ಲೊಟ್ಟು ಗಮ್ಮತ್ತ ಮಣ ಈ ತಮಳರಿ ಗರಾನ್ ತಂಕ ಆರಾಮಶ್ ಯತ್ನವೆ ಈಗೆಲ್ ವಜ್ಜಿಟ್ ಬರೋಚೆ ಕರಸನನವೆ ಮಣ ತಾ ತಂಗಲ್ ಖುಷಿ ಎಕ್ಕೆಕ್ಲೆನ ಎಕ್ಕೆಕ್ ನಮನೆ ಖಾನ್ ಕೊರ್ನಡ್ಚೆ ಮಣ ಉಲ್ಲಂಗಿಟ್ಲಿಂತಿ ಎಕ್ಲಿ ಅತ್ರಸ ಉಬ್ಬಟ್ಟಿ ನೇವುರಿ ಚಕ್ಕುಲಿ ಹಾ ಹೀನೆ ನಿಪ್ಪಟ್ಕೊಂಡಿತ್ಲೆ ವೈ ಹಾವೆ ತೊಡೆ ಹೆಲ್ಪ್ ಕೆಲ್ ಮಣಿಯ ನೀ ಅಮ್ಕೆ ಖೌಚ ಚಾರಿ ದಲ್ ಹಂಗ ಪುರ ಬಂದಂಗಿತ್ಲಿ ತಾಜ್ಮದಂತೂ ಪ್ಯಾಕಿಂಗ್ ಕೋನ್ಗೆ ಸಂಭ್ರಮ ಅವಂಗಲೆ ಮೇಕಪ್ ಮೇಕಪ್ ಸೆಟ್ ಮಾಡಕಸನೆ ಚಡವಣೆ ಬಿಡ್ರ ಸಾಮಾನ್ ದಾಯ್ತ ತಾ ನಮನೆ ಅಂತೂ ಏಕ್ ಹೋಡ್ ಪೆಟಾರಿ ಕೋನ್ಗೆತ್ಲಿ ಮುಂಚೆ ಬಾಯ್ಸರ್ಲಿಂತಪ್ಪ ಶೃಂಗೇರಿ ಕೈ ಉಡುಪಿ ಕೈ ಮಂಗಳೂರು ಕೈ ಮಾಗಿತ್ತೆ ಬೀಚ್ ಕೈ ಹಾ ಕಟ್ಟಿಲ್ ದತ್ತರಿ ಮಂಗಳೂರಿನ ಬೀಚ್ ಕೈ ಬಾ ಮಾಕತೆ ಕೈ ಕೈ ಮನ್ಸಮ್ಮ ಗೊತ್ತ ನಮಣಿಯ ಹಾ ಹೇ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಪುರಾ ಒಟ್ಟದವನು ಬಾರ್ಸರ್ಲಿಂತಿ ಪುರಾ ದೇವಸ್ಥಾನ ಬಹುಲಿಂತಿ ನಮ್ಗೆಲ್ ಸುರೇಖಾ ಕೋಂಕಿನವೆ ಏನ್ ಬಸ್ಸರ್ ಮಕ್ಷಿ ಬಶಿಕೆ ಬಸ್ ರಶ್ ಮಳಾರ್ ತಾನ ಮನೆ ರಶ್ ಕೈ आणि टीव्ही तनी दाखयनातवे हा तशीची पुरा जन बायल मेन्शन बाहेर सरले रे आणि बस रश दायनशी असतवे पुरा बाहेर सरलिंके तशी अशी पुरा भोवलिंके लास्ट का मंगळूर लग्गी येत म्हणताना हिगेल फ्रेंड्स प्रमुख कार्यसिलिनवे आणि पुरा देवलिंती ಹೀನೆ ದೇವಂಚ ಒತ್ತು ಕೈ ದೇವಂಚ ದತ್ತನ ಹಿಕ ಏಕಡೆಂತೂ ಉಂಕುನ್ ಸುಸ್ತದಲ್ಲ ಮಿತ್ರಾಣ ದೇವಂಚ ದತ್ತನ ಹೀನೆ ದೇವಂಚ ಕೊತ್ತನ ಮಕ್ಷಿ ಚನ್ಪುರ ದೇವಂಚ ಮನ್ ಲೋಕೋಚ್ ಕೈ ಬಸ್ ಚಡ್ತಲನ್ ಪುರ ಹಿಕ ಪಿಟರ್ ಲೋಕೋಚ್ ಕೈ तशी अशी कोण हे दाऊचोच नाही म्हणू हिने बल गालनो मुक्का देवका मंच भितर मक्षीचन कोणकी लोकेलखे ही मुग्गरसून पडली कोणकी जनन हिका बस करेलखे उद्दा दिलके हे पुरा दल्ले हिक उठन रपचे दत्तना पाय जोर दोकी कसं करचे त्यांची बसली काही जन प्रवत्तरी आपले फ्रेंड्स काही म्हण पडत काही फ्रेंड्स कोणे नात के मोबाईल दुकानो फोन केला री अय्यो तू थेंची अस गो आम्ही अनेक बस चोणो सुमार दूर येऊन दल मुगो तू हे जना मध्यन तुरी कुनेत म्हणले की मी म्हणतात के कसं करची हिने हा आणि कसं करच्या बा म्हणते कडाकड पडताना हिक बॅगा उडगस्तला बॅग काही असते बॅग ना हिने पडताना ही एकडे बॅग एकडे पडला कोण की बॅग घेऊन गेली ती हा तिथले लाईक अवंगले ते हे म्हणताना चोपतलेंक ताजी खातीर येऊन असतात मग केलो जन अंकला ऐक परत दल्वे ही बुद्धंती नाने काम कसं केलं होतसवे थोडे दुड्डू काणू कपडा भितर दवरनु त्या बॅगन दवरलेलखे गेल्वे पूरा गेले एक चांग काम केलं म्हणरी आता एक नवे नमने पर्स इलमो जन्नवे नमनेचे त्या पर्सा भितरी मोबाईल आणि थोडे दुड्डू दवरून घेतील के आणि हिक कसं कोरका म्हणू कळणी काही एक ಹೆಜ್ಜೆ ಉರುಚೆ ದತ್ತನ ಕೈ ಕಡೆರಿ ಅಮ್ಗೆಲ್ ಮೈನಾತ ಫೋನ್ ಕೊನ್ನು आपल्या परिस्थिती यशस्दल्ला आपण होचे येती म्हणू सांगली खै हाक पाप वच्चे दत्वे हाणे थेंचे काम थैते सोडू कडेर कार कोण गेनो तिक्कोचून गेनो पण हल्ल डॉक्टरला वचून पळैताना त्या पायक कसं की हेअर लाईन क्रॅक खै बा कसं की
पुण्य तुमगेले इतलेरी दल्ली नवे कहीं पुणी पोणु हातपाय मोण घेतिल्दला कसं नवस्ता म्हणते डॉक्टर ಅಂತೂ ಇಂತೂ ಗರ ಇಲ್ಲ ಆತತಿಗೆ ಪಯ್ಯಕ एक ನಮ್ನೆ ಕಾಟಗಲ್ಲ बेड रेस्ट दावका खै तिकत कोण ते सुरेख तशी दावका म्हणतासती हंग परब दत्त शेमाक्का माखंग नित्य परब ही हंग घरा पौच बितरी सुंदरी टूरा बाहेर सरली तिक्क संख्ये मनक भारी बेजार कೈ चरडप्प एल्घरांतू तिक्का मदकून काणगल्ला कೈ तशी दावनो हांव एक दोन देवस्थान भोवन येत होळेमा दोन दिवस भितर येत हांव म्हण सांगल्या नुप्पुरदल्ले री तिगेले चेल्लियक्क यापोंग घेतल्या आनी तिगेले अवस्था कसंकी कितिकी आमगे ते ह्या नमने अवस्था इतले दल्ले री आमगे सुरेखाक बुद्धी येयला म्हणले क्लिंतवे तिने फक्त देवा सौचे हाव देवस्थान चमकली हाव भक्तीन देवा पाय पडले पूज करेले अर्चन करेले दलरी देवान म्हाका शिकेलमो हांव न्ही देवा पाय पडा म्हणून इक बुद्धी असवे नी आतां टीव्हीन त्या नमने दाखयतासती रश फैर कोण की खंय तुमके गो तशा पुरो ड्रायव्हरा सीटाक चढाक चढवनो ती वे चढतस खे कसन म्हण का इतले पुरा पळोन सिक्कील जालेला आमगे सुरेखान पोंचे दावका हिक्का गव्हर्नमेंटाच्या ना बायल मनशांक फ्री म्हण सांगला इतले दिवस तितले दिवस म्हण सांगला वे इतले भोंच अर्जंट कसं नाही तितले भोंका ती म्हण जाल्या रे एक 4 दीस राबचे नजवे तितले तडून गेलेलं कसं नसबा कसं अर्जंट काम असेल हंका भोंच्या वच्चान एक थोडे दिस नंतर वच्चेत असेल वैवे सुरसुरेरी जना एक नमने उमेद असता मागिरी पूरा चिके थंड जाता त्यातनं भोंच्या वच्चेत असेल ना हन्नी कसन की हे पडला रे आमगेल घरचे काणी नाही की म्हणून मस्त घरांत हेंची अवस्था की म्हणून कसन की आबा हे जनक फ्री मळासे दाय की नाक की ಒಟ್ಟು ते फ्री दिले ಅನುಭವಿಸುಕ ते एकची हंगे एक्का 4 गेलरी होडना ಒಟ್ಟು फ्री मेले नम्मी अनुभविಸುಕ म्हण एकची नाही हे पुरा समवे तुम्ही संगती गव्हर्नमेंटाच्या ना कसे की जनाक एक उपकार दावो म्हणून कसे की एक स्कीम हाडला रे जनान अशी दुरुपयोग करून घेवचवे अंक कसन तडून गेलेला सिलाबा आता सुरसुरे रे अर्जंट असेल प्रवत्ता ती मागिरी सकडाल उमेद भागून होता आणि घरात काम असं नव्हे घरात तू चढवाले आणि प्राय दिलेलं प्र काम असं नव्हे घरात जबाबदारी असं नव्हे आता सुरसुरे रे उमेद म्हणून होता ती नाही गव्हर्नमेंटाच्या इतले कची इतले दिवस तितले दिवस म्हणून सांगलावे ना नव्हे आम्ही कसं ना हे बायल मनशांक अर्जंट हगूर वच्चे नजवे चढवांक रज मेळेल तेत नक्की ना घरात कसं पुरसोत असेल तेत नक्की वच्चेत नव्हे इतले अर्जंट कसं ने अन्नी कोर्ची निमित्ती कितले जनाक तोंदरे संगती काम वच्चे बायल मनश असताती दाल मनश असताती आणि सन्न सन्न चढू असताती कितली की चढू असल बस्सारी तन्नी स्कूला वचका तंक पुरा तोंदरे दायनावे तन्नी पुरा पाप वचका तीची अशी बायल मनशान हिंडो बस्सार चढलारी तंक पुरा कितले तोंदरे दत्ता कसन हे की अबा हे बायल मनशाक फ्री मळकुलसे सोडदल्ले दाव की ना की ते फ्री मेळेल सोडचन जमणे कची आणि कसा पुरा काणी दवचस की हे पुरा परिस्थिती खैं कोचून पावत की ते देवाक गोत्तु सद्य कमगिल घरा परिस्थिती अशी येऊन रबला पडा येती हावनी भितर होता इथे मस्त काम अस गडी अशी बैसून वचा म्हणून आईल हावंगा आणि तुम्ही पुरा आमगेल व्हिडिओ का मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राईब कराती सब्सक्राइबर नंबर्स कडेरी व्यूज कमेंट्स प्रा मस्त चढलारी आमक व्हिडिओ घालचक एक नमने खुशी दत्ता सपोर्ट करती प्लीज करतात नव्हे तुम्ही हावनी भितर होता इथे